नमस्कार, सगळ्यांचे स्वागत करता। आज म्हजे बरोबर म्हज्या राईट सायडीक श्री अनिल पेडणेकर, सुकूर पंचायतीचे आदले सरपंच आणि भंडारी समाजाचे पर्वरी कॉन्स्टिट्युन्सीचे अध्यक्ष हे आसात। म्हज्या दुसऱ्या सायडीक योगेश शेणवी नावेलकर, पर्वरी वेलफेअर फाउंडेशनाचे फाउंडर मेंबर ते आसात। आज ही प्रेस आपोवपाचे कारण म्हणल्यार पर्वरी कॉन्स्टिट्युन्सीत दोन ट्रस्ट चलतात। एक पर्वरी रायझिंग belongs to our high profile आमदार, दुसरो पर्वरी वेलफेअर फाउंडेशन belongs to us। आणि हे दोन्ही ट्रस्ट आज कार्यरत आहात पर्वरी खातीर। पर्वरी रायझिंग वो 2009 स्टार्ट झालो आणि पर्वरी वेलफेअर फाउंडेशन हे 2012 चालू झालं। आमचे मेंबर जे आहात पर्वरी वेलफेअर फाउंडेशनाचे ते 99% लोकल्स फ्रॉम पर्वरी कॉन्स्टिट्युएन्सी। आय डाउट अबाउट पर्वरी रायझिंग, कित्याक ज्याने पर्वरी रायझिंग रोहन खोटेन चालू केली, द इंटेंट was to lift the constituency to there should be a rise in the constituency, but आम्ही पहिला ह्या 10-12 वर्षां ऑल्टो टू रेंज रोवर पर्वरी रायझिंग ट्रस्टच वयर सरला, पर्वरी कॉन्स्टिट्युएन्सी वयर सरूंक ना। ह्या 10 वर्षां पर्वरीच्या लोकांनी कितलेशेच क्रायम पळयले। एक्झाम्पल, सुनीता लमाण म्हणून एक 22 वर्षाच्या भुरग्याचो मर्डर झालो। मिस्टर फर्नांडीस सिनियर सिटीजन आणि कॉन्ट्रोवर्शियल मर्डर म्हणतात ती विलास मेथर, तेका जितो जाळून मारलो। 2019 प्रमोद सावंतान सांगले की आपल्याकडे एव्हिडन्स आसा, हो मास्टर माइंड कोण तो, पण आजपर्यंत तो मास्टर माइंड कोण तो कळना। आणि आमचो आमदारय वगी आहा, आमदार आज गव्हर्नमेंटान आहा, ही शुड हॅव आस्क्ड प्रमोद सावंत तो मास्टर माइंड कोण हो विलास मेथराचो, पण ते झाले ना। या 10 वर्षांत पर्वरी लँड ग्रॅबिंग भरपूर वाढला, हिल कटिंग वाढला, फिलिंग्स ऑफ फील्ड्स वाढला आणि अशा कितल्योशेच नोटोरियस गोष्टी ह्या पर्वरीत चलल्या। 10 वर्षाचे राज्य, त्या 13 वर्षाचे ह्या आमदाराचे राज्य पर्वरकरांनी सोसून घेतला आणि पळयला। आयज जर आम्ही ह्या 4 फॅमिली, गजानन 4 फॅमिली हेचे जर आम्ही उलयना जाल्यार त्या 4 फॅमिलीचेर अत्याचार जाता। हो निलेश 4 म्हणतात तो सकाळी उठून पेपर घालप, दुधाची पाकिटां घरापर्यंत पावप आणि आपल्या फॅमिलीचे पोट भरप। आणि धाकट्याशा घरांत तिने एक घर बांधले आणि त्याचे घर हे आमदाराच्या नजरेक आयले, कित्याक त्यांनी काँग्रेसची ब्लॉक प्रेसिडेंटशिप एक्सेप्ट केली। जो मनीस रोहन खोटेच्या अगेन्स्ट उलयता तो त्याचे राग काडटा। ही आज परिस्थिती झाल्या पर्वरकरांची। आज निलेश 4ची अशी परिस्थिती आसा की त्याला डबल बेडरूम हॉल किचन जर फ्लॅट जाय जाल्यार सुद्धा भाड्याक ताका मेळना, कित्याक ही वर्क्स फॉर पर्वरी वेलफेअर फाउंडेशन, ही सपोर्ट्स विकास प्रभुदेसाय आणि ही ओपोजिट रोहन खोटे। ही गुंडागिरी, ही दादागिरी खंय बंद जावपाक जाय। रोहन खोटे जो हाय प्रोफाईल आमदार आसा पर्वरीचो बिलॉंग्स टू जीएसबी फॅमिली। जीएसबी म्हटल्यार कितें, गौड सारस्वत ब्राह्मण, आणि गोंयच्या भाशेन जर उलयलो जाल्यार ब्राह्मण। विकास प्रभुदेसाय ऑल्सो बिलॉंग्स टू द सेम कम्युनिटी, बट अनफॉर्च्युनेटली आज परिस्थिती अशी आयल्या, चिंबेल गावात एसटी कम्युनिटीच्या लिडरांक एक नाल आणि कोमो त्यांच्या देवाक दवरून रोहन खोटेचे नाव घेऊन हो एक सैतान झाला म्हणून तिने गारणे घातले, कित्याक हो आमची शेतां भाटां सगळी पिड्ड्यार करपाक आयला। पर्वरीची आज वाट लागल्याच तो चिंबेलय पावलो की त्यांचे गारणे आशिल्ले देवा कडेन। प्रामुख्यान सांगपाक सोदता की आज ओबीसी समाज, एससी समाज आणि एसटी समाज हांचो दृष्टिकोन आमच्या कम्युनिटीचेर, ब्राह्मण कम्युनिटीचेर जो पळोवपाचो आहा तो चेंज जाला। दे डाउट अस, दे डाउट अवर इंटेन्शन्स। असे ह्या गोंयच्या राजकीय टायमान केन्नाच अशें घडलें ना की खंयच्या एका कम्युनिटीत नाल आणि कोमो सोडून नाव घेवन ताका सैतान म्हटलो आणि ताका देवान ताचो जागो दाखोवचो म्हटलो। आणि फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली दिस एमएलए बिलॉंग्स टू माय कम्युनिटी, जीएसपी कम्युनिटी, ब्राह्मण कम्युनिटी। हांव गोंयच्या जनतेक, सगळ्या ओबीसी, एससी, एसटी समाजाक सांगूं सोदता की तुम्ही जर एक ऍपलाची पेटी हाडली आणि तातूंत जर एक ऍपल पिड्ड्यार मेळ्ळो, तुम्ही ती अख्खी पेटी भायर मारना, एकच ऍपल म्हणून भायर मारता। तशीच ही परिस्थिती आयिल्ली आसा। रोहन खोट्याच्या कर्तृत्वाक पळोवन तुम्ही आमकां सगळ्या ब्राह्मणांक टार्गेट करूं नाका। आमचे बद्दल जे तुमचे मनान विचार आहात ते तुम्ही बरेच दवरा। कित्याक सांगता, सारस्वत कम्युनिटीन बरे आदोगाद, बरे दोतोर, बरे ब्युरोक्रेट्स, बरे इंजिनियर दिल्ले आसात, बरे बिझनेसमॅन दिल्ले आसात, जे हानिकारक केन्नाच खंयच्या कम्युनिटीक जाले ना। प्रामुख्यान जर तुम्ही पर्वरी पळयशात जाल्यार डॉक्टर विनय प्रभुदेसाय, डॉक्टर हेदे, डॉक्टर मुलगांवकर
ॲडव्होकेट मुरगांवकर, ॲडव्होकेट अवधूत सलत्री हे प्रामुख्यान प्रोफेशनल्स आणि खूप आसा, सगळ्यांची नावं घेवंक मेळना, सांज जातली. बट हे प्रामुख्यान जे दोतोरांनी बीन सारस्वत तेंच्यांनी आपली सर्व्हिस सगळ्या कम्युनिटीक, सगळ्या रिलीजनाक दिली. गोंया जर तुम्ही जसे धरशात, इफ यू कन्सिडर गोवा, लेट एम.एस. उसगांवकर सिनियर ॲडव्होकेट, लेट एस.के. काकोडकर, सुरेंद्र देसाई, नितीन सरदेसाई, सुबोध कंठक आणि कितलेशे आदोगाद दोतोर, इंजिनियर, ब्युरोक्रेट्स ह्या कम्युनिटीचे ह्या गोंयान आसात. हांव विकास प्रभुदेसाय विथ फोल्डड हँड्स एसटी कम्युनिटीक किंमतें सांगूंक सोदता, एका मनशा खातीर तुमी आमच्या बद्दलचो दृष्टिकोन चेंज करूं नाकात. आय कम फ्रॉम धारगळ, पण गेली 25 वर्सां हांव पर्वरीन रावता आणि 1985 टिल 2000 उल्हास प्रभुदेसाय ह्या मनशान ओबीसी समाजाक रिप्रेझेंट केला 15 वर्षां आणि ही इज माय फादर. सो सांगपाची गोष्ट इतकीच की सगळ्यांक एकदा आमच्या कम्युनिटी कडल्यान एससी कम्युनिटी जावं, एसटी कम्युनिटी जावं की ओबीसी कम्युनिटी जावं, तांकां विथ माय फोल्डेड हँड्स माय एपॉलॉजी फॉर ऑल द ट्रबल्स यू पीपल हॅव गॉट फ्रॉम दिस हाय प्रोफायल इमेज. हांव दोतोर प्रमोद सावंताक परत एकदा रिक्वेस्ट करता, तुजेर जो डाग पडला की यू मायट बी द मास्टर माइंड और रोहन खोटे मायट बी द मास्टर माइंड, यू प्लीज कम क्लियर. तुझी आम्ही इंटरव्यू पळयली, गेली 20 वर्सांचे तुझे पॉलिटिकल करियर आम्ही ऐकले, बट देर इज अ डॉट ऑन युअर कॅरेक्टर. यू प्लीज कम क्लियर. पयर मांद्र्याच्या आदल्या सरपंचान एक प्रेस घेवन अशें सांगलें, जर दोतोर प्रमोद सावंत क्लीन आसा जाल्यार तरी खापरेश्वराच्या देवळा कडेन येवचें, तिणे नाल्ल दवरचो आणि थंय सांगचें की आपण हे अटॅकान ना. हें करपाक दोतोर कांयच प्रॉब्लेम ना, तूं जर ते इन्वॉल्व ना तूं हें करचें. आणि इम्पार्शियल एक हायकोर्टाचो जज करून ह्या रामाचे जो अटॅक जाला त्याचेर क्लियरिटी तुवें गोंयांक दिवची. वी एज पर्वरीन वेलफेअर फाउंडेशन, ऑल्सो विकास प्रभुदेसाय, विल फाईट फॉर रामाज जस्टिस टिल द एंड. सत्यमेव जयते. जय हिंद. थँक्यू. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.